हमारो किस्मत लागता ना कि एकदम फूटले बा। का ए भगवान, कौना गलती के सजा हमरा दे तड़ बुझाते नइखे। ना जियले बनता ना मरले बनतावे। ऐसन मरद से हमार शादी बियाह हो गइल ना, हाँ कि जिंदगी बेकार हो गइल। नाती का बेटा पी पी के दिन रात एनी से ओनी लोटियाइल करता ना। एको हाली नइखन सोचत कि हाँ घर भर कैसे चली। हाँ लोग लइका भइल से हमन की आधवा कुछ बुझाता कि शादी बियाह कैसे होई। ना लइका पढ़त न स ना लिखत न स, दिन रात खाली एनी से ओनी घूमल फिरल करत न स। तनको ये मरद के चिंते नइखे, जवन करब तवन घर से बहरी ले हम ही करब, ना ती कुछ ना करी हाँ, बस खई हाँ पी हाँ घूमी हाँ। एकदम किस्मतिया हमार फूट गल। मन ये कबो कबो जाता करता ना आखिर कुछ खा पी के मर जाई, ना बाँस रही ना बाँसुड़ी बाजी। लेकिन का करी, 2-3 गो लइकन का मुँह देख के तो जिंदा बानी कि अगर हम मर गईनी तो एकर चली तो लइकनों के मुँह आघली, जिंदा ना छोड़ी। अपने तो दिन रात एनी से ओनी पी पी के नारी में तो पता ना कहाँ कहाँ ढीमलाइल रही, आ चाहे दूसर बियाहो कर ले, लेकिन लइकन का हमरा दिन रात के होई। खाली इन्हने के देख के हम जिंदा बानी। घर में एक चुटकी अनाज नहीं खे कि हम खैका बनाई के लइका खा पी के तनी चैन से रह स। बिना खइले अतना न रोवत न सगावत न स कि हमार करेजा छछनाए लागत आवे। का करे कि कोई कमो धमो नहीं खे ना मिलत हो कि हम काम धाम क के कुछ ले आके मांग के लइकन के खियाई पियाई। जा तनी कोई के घर देख तनी जौने काम धंधा मिली करब धरब, आ मांग के ले आके तब बनाई तो खियाई बिन्हनी के। बैठल रहब तो बैठले रहब। हेलो, का हो? नैहर में तो जाके एकदम पटाइए गईलू। कुछ मुँह में नहीं का हमारा खाती है? तो को बुझाता खाना वाना के खाते नहीं हमनी के। अरे महाराज अब आ जा, इतना ना खिसियाल जाला। देखा आज खाना ना बने तो अमरूद पर बैठ के हम अमरूद खाता नहीं। अब भूख लागल बा, कोई लो का करी? आ जा बाबू। के सॉरी, माफी मांगता नहीं। के करले माफी मांगतनी जी। देखो भौजी आगे बड़ी तनी रुका तनी बतिया के फोन करते हैं तोहरे के ना। उहे आओ चल गेल बे नहीं यार, बड़ा दिक्कत होता है खाना बनाने के। अच्छा नींद नहीं खियावत ना? नींद के बातें नहीं, नींद तो आवते नहीं के खानो नहीं मिलत खाए खातिर ना। नहीं मेहरारू बिना रहो उदास जातनी। 2 दिन हो गइल उनका नैहर गइले, तबले फोने पर फोन करे लगनी ना। 2 दिन में हमार 2 करम हो गइल बाटे। अब के तरह हम जियत नहीं हम ही जानतनी। सही है बात बा। ई बता तू का करे बनी हो? हाजी बाबा जी वो काम रहल रउआ से कार बताई बुझाते नहीं के। अतना ना आजकल दिक्कत परेशानी में चलतनी, बस ये मन करता ना कि कहीं गड्ढा गुढ़ी लौकित ना तो कूद के जाने दे देती। ए भौजी तू ये तरह के तरह बोलत रहू, का दिक्कत परेशानी बाटे? अरे हमनी का बानी जानो। बस इहे सोच के तो हम ना गईनी हमी मरे जननी न तो कहनी कि जाए तो गांव घर के देवर कौना काम के कि जवन हमरा करला धरला पर ना आई हो। तू मोरे जात रहलू हां? और न त काजे। अरे तोहर 3 गो लइका बाड़न सा हो, तोहर मरद बाड़न, के ते घर धर्म कर्म चली। का करी, उनकर गोड़ टूट गइल बा जननी। है अब उहे हम सोचत तनी ना कि का कहाँ से सुई दवाई करवाई आ हॉस्पिटल में लेके जाए तो मान ली 10,000 के नीचे बिल ना बनई हसा। बड़ा दुख हो गइल हो भौजी। अरे का बताई जी बाबू जी, कहत रहनी कि दिन 10 दिन पर दे दे 10,000 रुपया। 10,000 रुपया चाहिए? हाँ जी, ठीक हो जाए तो ये और पैसा हम ले आके दे जननी। एगो बोली देखी हम बात का बहुत पक्का इंसान है, जतनी कहे नहीं उतनी करे नहीं। कोनो बात नहीं के भौजी, अगर हमनी का सुख दुख में ना कामे आवे के तो के कामे आई? आखिर हमनी को तो देवरे नहीं देता। खाली पी पी के ना एनी से ओनी ढीमला तना गोड़ तुर ले बना जननी। भैया के एकदम दवाई करा दिया बढ़िया से, ठीक हो जिया ना। ओकरे बाद हमके पैसा दिया। 10,000 बा? हाँ 10,000 बाटे। जाए दी, हम तो भगवान से ये कहब ना कि और जोड़ुआ लइका हो खसा। बस भौजी बस ये हमके दुआ चाहत रहला कि कम से कम 2 गो लइका हो किन सब गोड़ के हे में रे गोड़ के हे में लेके खेलावत रहम बबुआ बबुआ कहत रह।
ठीक बा बाबूजी जा तनी जाई हॉस्पिटल लेके जाई नहीं तो इतना ना कहरत ना रोवत ना गिलगिलात ना कि हमरा करेजा फाटत देख नहीं खे जात जननी ना ना ले जा भौजी हम आई अबे तो नहीं लेकिन 3-4 दिन बाद आई तोरी घरे ठीक बा कौनो बात ना आप अपन काम देखी नहीं आइब तो ठीक बाटे जा भौजी जा बतावा हो हैसन भौजाई बड़ी ये अपनी मर्द से कितना प्यार करतड़ी अरे हमारे एगो मेहरारू बिया कि हमारा के छोड़ के जॉब होकल तबे नैहर चल जाले मरे तो हमरा के चाही लेकिन जियो तनी कैसा हूँ चल चल के माई से बोली खाना वाना बनावे चल कसहूँ तो 10,000 रुपया का व्यवस्था भइल और देखो तनी कहीं से मिल जाई ना 10,000 रुपया तो 20,000 पूरे हो जाई तो ठीक हो ए बाबूजी एनी आई कहाँ अकेले अकेले जातनी जी मन गिरा के घूमे फिरे मन ना लागत घरवा लाइन नहीं खे तनी कली तनी घूम फिर अरे लाइट अतना ना काटत ना सही अतना काटत ना सकी गर्मी से तो जीव बिया जाता घर में रहे के मन नहीं तू ना कहा जाता रू अरे का करी जी कौन है बाजारी जाता नी ना जाइब ना तो हमरा के ढेर पैसा खर्चा ना होई 10 रुपया हां एगो सल्फास का गोली ले ले आई वो काहे खाती हो का हो खाइब हम वो कौन हो झाड़ा के लिए का भइयो झगड़ा कहतनी अतना ना हम सुबह रही से रोवतनी रोवन पीटन हमरा घरे पड़ल बाटे गोड़ तूर के आ गिरल बाना लोटिया त नहीं नी से ओनिया सोचतनी कि कैसे उनका के हॉस्पिटल में लेके जाई कैसे जाए तली यहाँ से 15-20 हजार कैसे पी के नरिया में गिर गवा गोड़ा फंस गए वही में यही से कहे नहीं कि पैसा ऐसा ना देख चाहिए दिन के जब पिए तो कमा के आई हमारे लिए दिन भर में 500 रुपया पावत ना हां आ पी के खा के ओनिए से आई हाँ आ मांगब लिपस्टिक ले आवे के चाहे हिंदी बिंदी ले आवे के तो कहिया के पैसे नहीं के अरे नतयू का बेटा काहे बियाह कइला जब तहरा मेहरारू संहारे में नहीं खियावत कहानी को छोड़ देत अब टूटल तबा कह दा बोलो लइकन का मुंह न देखतनी जी हम तो बियाह कर लेब लेकिन हमर लइका न तहस नहस हो जाइ हस इहो बतिया सही है तो लइका होइला के बाद आदमी फंस जात का औरी न त का कहनी अमी न कि तनी दिन हमरा के 10,000 रुपया लेके जाई उनका हॉस्पिटल में भर्ती करी भर्ती कर जात रू दे 2-4 दिन के बाद 2-4 दिन मिल जाई हाँ बा पैसा बात तो हमरो देबे के भाई जना के ना 2 दिन के बाद एकदम रउआ के ले आके दे दे तो ला हई देखो 6,000 रुपया हई बा ठीक नु 6,000 बा हां बाकी मोबाइलिया पर डाल देता है नंबरवा हमरा के लिख के दे दो गिन ला नंबर और भैया वाला बाटे त अच्छा वही नंबर भेज हाँ वही बहु मोबाइलवा हमारे भीरी रहता ठीक बता देखी रउए सब त बानी जा कि हमरा मौका पर संभार देता नहीं जानती और कोई तो चलो टेंशन पूछबो ना करेला हमरा नैहर के लोग शादी ब्याह कर दे ना मरतनी जियतनी कैसे का बानी एक हाल भाई बा फोन होका के ना हाल चाल पूछी कैसन तार भाई बाबा से हो जानतनी ना कि बनला पे सब बा बिगड़ला पे कोई ना होला अब पहले देखी मार रोज तार भैया पहुंचो रहे रोज आवे आ जब से इनका गोड़ टूट गइल बा ना आ जब से दिक्कत परेशानी में तनी चलत तनी जा आइल तो दूर के बात बा फोन होका के हाल चाल ना पूछी तो लगा तो अनाज में चले जाओ तो लगा खाली भर खेती तहर रहे तो नाही असही घूमत फिरत आज यहाँ से कहीं सकी एगो हमनी का भाई बहिन बिया त मतलब भाई घूमे ना आई अब तो बहिन एगो मर गइल कि जिंदा बिया कुछ फर्क ना पड़ेला समय हो सबकर दिन बदल ला चली आज न त काल हंसबे करब आज न हम रोवतनी कैसे तो कहल जाला इंसान देख के जरे लेकिन भगवान के देख के ना जरे के चाहिए ना भगवान खुद जे जल्दी ओकरा के जरा दी है एक दिन ठीक बा बाबूआ जी देरी होता लेके जाए के ना ठीक बा जा हां लेट हो ठीक बा बताओ हो काम हो जाता आदमी दोबारा ताकत नहीं खे कहली वो दिन कि बस आज ले जाते हैं 2-4 दिन में पैसा दे दे कहो बोल भाई हां कहाँ जात रहो अरे उ जात नहीं का कहली हो बटोरन बोकाली जौन अच्छा पैसा ले के बा वो दिन 4 दिन पहले वाली हली कहली 2-3 दिन में दे दे हम कहनी दूसरा के पैसा देवे के बा काने कहत के आदमी घाव लगल का अरे हमरो के आई लिया कहली आई लेबी तो कहत रही कि एकदम लगी रोवे कहत रही कि हमार बालून कर गोड़ा टूट गेल बाटे हां हमरो से ये कहत तो 10,000 रुपया तो हमहू देले रहनी हम करे के 10,000 हमहू देले बनी का बात कर सारा हां तो हम कहले कि चलो भेंट करे खातिर आई हां
तो जात रखा वहाँ में। हाँ उजे जतनी भाई पैसा देले बनी हमरो दूसरा के देबे के बा अच्छा अच्छा तो तहार संभारनी मजबूरी तो हमरो संभारो ना सही बात बाटे आई जब आदमी देते रहिले तबे ना मतलब काम धाम चली आगे ऐसे बढ़ी। अगर ऐसे करी हाँ झूठ बोल दी अगर दोबारा फिर दी के हो चलो तू पैसा ले लिया हम तो ले भी नहीं अभी उनकरा से लेकिन भेंट कर लेते उनकरा हमार से। तो जरूरी बनू तो भेंट कर लो चल के चल हाल चल ले हम लो हाँ देख लिया जाए प्लास्टर से करेंगे कि नहीं। हाँ चलो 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 तो देखल जाओ भला तू भेटा आ गेलो। क्या करो समय कहाँ मिलत है भाई बोलो तो भौजी ए भौजी के हजी अरे बाहरवा निकलबू तब न छिनबू कि भुला गेलू। हाँ रहुआ सब है जा तब बोली जा कैसे नहीं है जा। भैया ठीक बड़न। हाँ ठीक बना अब तनी आराम बा पहले से। कहाँ लिया गई ललू लेके गइलनी अपनी बहनिया के यहाँ देखाव खा के तो लेके आईनी है। हॉस्पिटल में हाँ प्लास्टर वास्ते हो गई बेटे। हाँ हाँ कुल चीज हो गइल बा। अच्छा अब तो चलो अब तनी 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 बड़ा दिक्कत बेटे। मोच हो चागे रहने लगा था कहत तो रहली कि गोड़वा टूट गइल बेटे। एकदम टूट न गइल रहल जी चल कैसे फिर चल हाँ जब एकदम टूट गइल बता चलो तनी देखी जात नहीं हाँ कहत रही का देखब जा आराम बस सुतल बना फिर रउआ सब जाग जाई ना तो परेशानी होई उनका। देखो भौजी आइल बनी 4-5 दिन के बाद नहीं तो ना भेंट करे उनकरा से हैं तो फिर खाली यहाँ जरूर अब वो कहे कि मुंह देखावे ना आइल हस हाँ तो हम बानी न हम उनका कह दे कि हई हई आदमी आइल रहे। अरे तुम्हारा कहला से उनकरा के देखला में अंतर न बाटे हैं। देखी जाओ ऐसे भी मन के बड़ी परेशान रहत नहीं जाए खाली उनका नींद लाग जाता ना तो जाग जाता ना तो फिर नहीं खेलागत अब सुतल बना अब फिर जाग जी तो अच्छा दिक्कत। ठीक बात है काम से रही हमर पैसा कहले तो 4 दिन बाद दे दी तू तो जैती ओके देबे के बा काले हमारा वो कहत रही ना कि दे जल्दी ये जहिए ठीक हो जाई तहिए दे दे। हां तो इधर ना देबू ये बेरा तो बहुत पैसे नहीं के तो कहाँ ले दें। देखो उस समय कहे ना कहले रह तू अगर कह तू कि ना देती हम इतना समय बाद दे तो हम व्यवस्था कह के देले रहती उतरे हम अब का बताई हम का जननी कि ठीक ना होई हम तो जानी कि चलो 2-4 दिन में ठीक हो जाई लेकिन अतना पैसा लाग गइल अब रउआ से का छिपावे के बा अतना पैसा को तो हमार बहिन वैसन रहल कि संभाल देलसिया वो 20,000 रुपया कमे पड़ गए। ज्यादा हो अभी रुका चलो भेंटे कर ले देख ले जो के पास फिर चलिए चलो लिया चलो। हर का जरूरी बा हम बता दे कि वो सब आइल नहीं है जो उनका के देखे खातिर। भैया फोन करबो अभी पता नहीं मोबाइल से तो बात उत कर लिया जा ना ज्यादा बुद्धि वो मोबाइल बंद कइले होई हां नहीं बोल देखिए का झूठ मूठ का फोन करत नहीं जा अब सुतल बनत तनी सुते देई जा जाते नहीं के बोल कहनी है ना देख ले तनी बोल होई तो चल के भेंट कर ली का हां और का। अरे भाई भौजाई हो भाई हो मन कहे के देखा दोरिया पना आइलन सब फोन नहीं खेला तो चलो से तनी पनिए पियाओ हो चलो पनिया चनी जा कला पे लेके आओ तनी पनिया माने घर में ना बैठे माने तारा के दुश्मन है जा हमनी के कॉल कॉलवे के दे तनी ना पी ले जा। हमारा के तो गड़बड़ लागत है हमरो लगता ना हिसाब से ही रोकत है दुआरी पर लेकिन इनका मौत के बहुत टूटल है तो देखे ना देती है गोई रहती क्योंकि पता ना चल गांव में ई ड्रामा करत रही का कुछ बतियाओ तनी जा का नहीं ऐसे ही हमने का अपने बोले कि मैं तनी अंदर बैठा दिए तो का जेत कहत है चलो भाई चलो अंदर चलो यही रूम में बैठ ले ही में ये कहां चल गई ना कहाँ चल गेल कहत रहले कुछ सुतल बड़न उठिया नहीं नींद लागल त बड़ा दिक्कत देखत रह कहाँ बड़न हां ही का अच्छा लागत ना कि लैट्रिन में गइल होई उनका गोड़ टूटल तो चल जाइन के तेरे वो लैट्रिन में चल जाई डंडा लेके झूठ बोला तो हमके लागत है कि अभी 2 दिन कहत 4 दिन भइल ना डंडो लेके चल लगल हाँ एक हाथे हम पकड़ ली ना एक हाथे डंडा लेके तू तब ना पकड़े वाला के बाटे उनका रखे दिमागवे से उतर गइल ह जी जाना तनी हम लाइटिंग में बैठा के गइनी ह अब का करी उतना दुनिया भर का हमरा कपार पर टेंशन बा ना आखिर रउआ सबके सामने कहीं ना पइनी कि लाइटिंग में बना जैसन कहत तू झूठ बोला तो एकदम साफ है बैठल का फोन फोन करे करो अरे फोन करो हमनी के देखा विश्वास नहीं खींचा करत रउआ सब जान तर भैया सच विश्वास के जमाना बा बारी आज का जमाना बड़ा उल्टा चलत है मेरा रूम मत के डोरम में काट के दफना देते रही तू है नु तो हमके गड़बड़ लागत है हमके दिखाते ना रहन कहिए से हम देखनी कहियो बार लोकन गांव में को दिन हम तो बुझा तो कुछ ना कुछ जरूर भइल कर संगे तब ये तुम लोग का तने फोन करते खाली मैं आओ तनी जाते बा घंटिया ऊपर ना जात रहुए
देखिए अब लाइटिंगे में बना, अब लाइटिंग बना तो फोन कैसे उठाई हम? देख ली तू उठा ली हम कि ना उठी हां। रउआ सब हमारा बात पे विश्वास नहीं खींच करत। हेलो हाँ भैया घरे बनी का लैट्रिन में बड़ो ना हो ये तो कहत रही लैट्रिन में गइल बा तब कहाँ बराबर घर में बनी ना काम ना आवे तबे से भेंट करे करल ह अच्छा गोड़ा में जो चोट लागल पत्र कहत रही गोड़ टूट गइल बता है क्वेश्चन बा का कौन है टूटल कहाँ बाड़ो तुम अच्छा ठीक बा तब काम कर लो बाद में फोन करते हैं अरे यार तो बाहर काम पर अब बाहर बन आई का कहता जान तनी हुआ मैं जीजा ना हुआ उसी में उन्हीं के दे देले बनो। हो तू भटरो के जीजा बना लेबू बहनियों से बियाह करा दो एकदम तू साफा झूठ बोलो तरू। ई बताओ तू अपन मरद के नाम पर हमें से पैसा ले तो लाज नहीं लागत गतरी लाज बाटी कि नहीं तो हर मर्द सुन में होता कमाई गइल बना तू कहत रही मतलब हमार मर्द के गोड़ टूटल बाटे तो पैसा तो हमार काम बा ये तरीके के विश्वास टूटल जाला। देखिए अगर हम केहू को का सचहू में तबीयत खराब हो जाए तोरी से मेरा रोने तो हमने कहते ना दे पावे के पैसा तो हमने हम अब ना छोड़ दे पैसा देखिए जब जानिए गनिए तो हम सच्चाई रहुआ सबके बता दे। तो हर सच्चाई हमने की जरूरत नहीं है तो पैसा तो हमने तो हमार काम बा पैसा दो तारा पहले कह के देले रहनी बताओ एकदम से एकदम का निर्लज पैसा बड़ी उठ गइल पैसा कैसे उठ गई जब भैया घर गोड़े नहीं टूटल का ले गेल उ का कहला कि घर के राशन पताई खरीदे में पूछी फिर फोन करी फोन करो ना पूछे तो देखिए पैसा देके ना गेलो ना पूछो फोन बताइए करब जा अरे एगो वो बाहर कमाए गो तो पक्का पैसा देके गई लेकिन पैसा के जरूरत के लिए बड़ी पैसा कमी बा हमने का पैसा तो हमने के नहीं जाना दो पैसा हमने अगर के पैसा 10,000 रुपया हराम के रही ना ना देव जी ना रही तो का करे कोई के घर में चोरी टकियाई करे जाई। अरे बुझ गनी हो तार खाली एने ओने से मांग के लूटे खाए के तहरा आदत हो गइल बा देखियो ऐसन तैसन में काम ना है समझनी ना हम कोई के दे देनी लेनी ना कोई। केहू कहेला लेनी ना 10,000 हमारे लेके घोटलो उनकर लेके 10,000 घोटलो हमने कुछ नहीं किया जान भौजी दो हमने को पैसा बहुत खराब में हर भी ऐसा ही देखिए ऐसे तो ऐसे बोलब ना तब हमरो में मुंह में से कुछ मुंह निकल में से जाई निकाल और दे। ना जी ठीक बटे ना अब एगो कहब जे चार गो कहब कहा जाते चार को एगो तो चोरी ऊपर से सीना चोरी का चोरैनी है जी बड़ा और मेहनत से मेरा पैसा गाना लगाओ। गोरे चोरैनी है का ऐसे 10,000 रुपया दिल बने चोरा तोरा के तो घर में घुसाऊ ना देबे कंपनी का रोत अरे ऐसा मुंह पाछी जी सब मुंहवा गिरा के कहत देखी ना बहुआ मुंह के मन कहत लेकिन का हमारा करी? 10 रुपए के गोली ले ले ना लाजो नहीं खेला गतिन करे के 10,000 में सीना गेलू हमरा के लाज गोली शरम ले मत के दे देखावा देबल जा चाह रहल ना रही त ना ऐसन कही थी मेरा दो हमने के पैसा दो कमा के हमरा के खियाओ तड़ कि हमरा के गोली देके मुंगावल चाहत तू तड़ कमा के दिले रहलू हमरा से बतिया तो बात माने कि उठ गइल तो का हो गइल कैसे उठ गेल हमरा के चाहिए अभी लेके दो हर एक बात के तोहरा के जवाबे का दी दो नहीं तो हम साफा से फोन कर दें पुलिस के बुला देबी हमें बोला दो ना दिमाग खराब कर तम वो बिगड़ल काम दो 4,000 के चाहिए ई लो आई का सामान उठाओ पड़ी ऐसे कैसे सामान उठे बजे हम पुलिस के फोन तो कर फोन कर दो पैसा दे ले बा बनी या तनी 112 नंबर पर तू फोन 12 13 कुली कर ले ले बड़ उधार का सबूत बा का सबूत बा हां हां वो दिन वीडियो बने रहनी है वीडियो हाँ, नहीं कुछ देख लो, बनल बा कहानी बोलिए। ई कह कि जतनी हमरा के तू भेजले बड़ा फोन से ओकर सबूत और चालू बा रहे यही तरह गोय रहनी देखा बाबूजी ईमानदारी और ईमान तो नहीं कि ईमान धर्म कुछ ना कहला ना कुछ ना कहाला तो हम लोग डांडे डांडे चलबो हम पाते पाते चलो कि हमने के केकरा से चोरी करे खातिर जाते हैं तो डांडे पाते पाते चलत नहीं है कमाई का पैसा तोरा के देले रहनी है हम अपनी मेहरारू के जाए वाला नहीं ओकरा से नैहर से बुला के लेके आवे खातिर दे दो भौजी पैसा जाए तो हमरो खर्चा उर्चा बटे पैसा नहीं खेओ तू देबू कि ना देबू पहले बताओ रही तबे ना देब लो पैसा डूब गई ऐसे मारे 10,000 रुपया नहीं खरीद दे ताव दिखावत ना जा हां हो तोहरा खातिर 10,000 रुपया हमनी खातिर तो बहुत बाटे पूरा महीना भर 1.5 महीने का सैलरी देवला हमनी का तो लागत कि भीख मंगाओ से बड़ भीख मंगा बड़ा ना तू अमीरे बड़ तोहरा के 1 रुपया देला नहीं जा के भिख मांगा के उठ भइल बड़ू जब तब मुंह उठा के तू दुआ देबू कि ना देबू पहले बताओ नहीं खेओ ना दे हमके चाहिए हम लेके जाई हाँ तब ले ला प्यार से कहते दे दो हम प्यार से कहत नहीं कि चल जा का हो एकदम पूरा नगिन भी का कइले कर खातिर अब एक दूसरा दिमाग लगा पड़ी ऐसे ना थी लगाबो
हम लगाए तो तोहर नानी याद आ अभी जाए का कुछ और ले पड़ी ऐसे ना दी है बरियारी ऐसे ना दी तो उतर लिए काची ले बहो जौन बुझाई तौन ले तो तनी लेके दिखाओ तही बात पर ना तो हर गोड़ तोड़ के हाथे में दे दिया इनका नहीं दोनों हाथ तो गोड़ कहिए कि छिया तनी हम हाथ गोड़ धोने का काची छिन बहो कुछ हो मंगलसूत्र लेके भाग जे तोहार दिमाग खराब करबू तो ई हवे का कहला के 25-50 के 25-50 के हाँ तुम देबो देखी रोल गोल चलो दा रोल बोलो तो अरे ते ऐसे कैसे ले बहो चलो तेरे पकड़ना ऐसे कैसे लगो कहे कि रोल बोलो ना हमको रोले बोल दो हमने कहा जाए घर है कहे कि हमको मोबाइल में सोना से दिखाई जा हाँ हमको मोबाइल में दिल भाई तू ले मोबाइल सूट खींचे जब बाची में पीछे से खोला खोल को पैट कर ले खाए के खोला ना ना बता। दे ई खुली ना ना। ऐसे ही पहने वाला दो हमने के ले जाके चेक करके देख लेबे कि मंगलसूत्र है ऐसे कैसे देई हो लो हैं अबे फोन कर दे 100 नंबर पे आ जी कहब के हमारी इज्जत लूटत रह सा ठीक बा दादा तू तो बड़ा खराब आदमी बालू हाँ तो बस उतने भलाई पे हमरा घर से चल जा लोग आ फिर दोबारा आई लोग मत पैसा देबो कि ना देबो ना दे ऐसा मेहरारू के पैसा दे के फंस गई है जा बोलियो ले लो करी फोन ना ना हमने के जाते नहीं जा चलो इन्हें तो झूठ मूठ का फंसा दी को यदि दू चार साल अभी रुक तू बैठ बतियावा दू हमरा चार साल खातिर जेल में डलवा दी बहुत एकदम हरामी पड़ी के बहुत खराब दिया मेरा हैं बहुत हरामी भी है अब जा ना ले बजे पैसा मुंह नहीं खा जा देख अच्छा सुंदर ले खाया आवत नहीं तबे जबे तबे पैसा खाती हाँ तो हमरा के जानतो नहीं खा जा हम ऐसा खिलाड़ी हैं कि तो लोग के न छकुलिया दिला दे पैसा देता नहीं